तो जरूर मोला आशीर्वाद देहू। अइसे लगथे कि जिंदगी झमेला हवे। कोन कोन ला लगथे बताहू? अइसे लगथे कि जिंदगी झमेला हवे, अइसे लगथे कि जिंदगी झमेला हवे, छुअत भर मा फुटत मन के ढेला हवे, छुअत भर मा फुटत मन के ढेला हवे, अइसे लगथे कि जिंदगी झमेला हवे। का झमेला हे? कोनो अटके हे ककरो कोनो बात मा। फलाना मोला अइसे कहिस, अटके रहिथे इही बात में ना। गाना चलन दे भैया। कोनो अटके हे ककरो कोनो बात मा, मनखे अरझे हे मनखे के जात पात मा। कोनो अटके हे ककरो कोनो बात मा, मनखे अरझे हे मनखे के जात पात मा। नता रिश्ता के डोरी सकेला हवे, भीड़ मा हे तभो ले अकेला हवे। अइसे लगथे कि जिंदगी झमेला हवे, अइसे लगथे कि जिंदगी झमेला हवे। ये तो होगे समाज के झमेला, अउ घर के भीतर कइसे रहिथे झमेला? वो कमइया के खांधा म घांठा परे। कमइया मन ला देखू, ओकर हाथ मन चेम्मर चेम्मर हो जाथे, है ना? कन्हैया घांठा पर जा रहिथे कमा कमा के। वो कमइया के कांधा म घांठा परे, अउ बैठांगुर ह बटकी के बांटा करे। वो कमइया के कांधा म घांठा परे, अउ बैठांगुर ह बटकी के बांटा करे। घर के मनखे हा चेरही के चेला हवे, घर के मनखे हा चेरही के चेला हवे। अइसे लगथे कि जिंदगी झमेला हवे, अइसे लगथे कि जिंदगी झमेला हवे। छुअत भर मा फुटत मन के ढेला हवे, छुअत भर मा फुटत मन के ढेला हवे। अइसे लगथे कि जिंदगी झमेला हवे, अइसे लगथे कि जिंदगी। कतेक झन ला हवे झमेला? हवे, हवे। सबके जिंदगी में झमेला हे, लेकिन जिंदगी में कतको झमेला आ जाए, छत्तीसगढ़िया मन में तो ये हुनर हवे कि वो झमेला ला टार के अपन काम ला सिद्ध पारथे। तो ये कतको बड़े झमेला रहय, ओखर से कोई फरक पड़ने वाला नहीं है। हमला जेन करना है, करना है, है ना? हमन अतका गोठियाथन, छत्तीसगढ़ी, छत्तीसगढ़ी, छत्तीसगढ़ी के बात करथन, छत्तीसगढ़ी कवि सम्मेलन करत हन। काबर करत हन? काबर कि हम जानथन कि आज छत्तीसगढ़ के अउ छत्तीसगढ़िया मन के, छत्तीसगढ़ी के का अस्मिता हे, का स्थिति हे। जानत हो आप मन, परदेसिया मन, परदेसियावाद के कारण, दूसर प्रदेश ले आए संस्कृति के कारण हमर संस्कृति तरपौरी म रमजाए बरोबर रमजावत हे। हमर भाखा जेन हे, तरपौरी म रमजाए बरोबर रमजावत हे। इही ला तो उजियार करे बर, एकरे जगवार बर तो एक कवि सम्मेलन के आयोजन करे गे हे। अउ नाम रखे गे हे ना, अच्छा नाम रखे गे हे, छत्तीसगढ़ी कवि सम्मेलन। पहिली आप मन देखत रहे हो अखिल भारतीय कवि सम्मेलन, हास्य कवि सम्मेलन, लेकिन आज हमला देखे मिलत हे छत्तीसगढ़ी कवि सम्मेलन। काबर कि हमर संस्कृति के बात हे, हमर भाखा के बात हे, अउ ये भाखा ला जगाना, भाखा ला बढ़ाना, लिखना, पढ़ना, गोठियाना जरूरी हे। आज भी छत्तीसगढ़ी भाखा अपन अस्मिता के दुख म पीड़ित हवय। भाखा का पीरा म अपन गोठ कहत हे, गीत ला आप मन सुनावत हों। मैं महतारी भाखा पीरा ले कलरावत हौं अइसन। पर भाखा के तरपौरी मा रौंदावत हौं जइसन। मैं महतारी भाखा पीरा ले कलरावत हौं अइसन। पर भाखा के तरपौरी मा रौंदावत हौं जइसन। मोर सबद के पाना झरत हे, मोर सबद के पाना झरत हे, पतझर कस फुलवारी ले। मैं चाहत हौं मोला बचा लव, चिन्हा हरौं महतारी के। मैं चाहत हौं मोला बचा लव, चिन्हा हरौं महतारी के, महतारी के, महतारी के। दूसर के लिखना, दूसर के पढ़ना, दूसर के बोलना भावत हे। वाह रे बेटा छत्तीसगढ़िया, दाई कहे बर लजावत हे। मोला लिखइया, मोला पढ़इया, मोला गुनइया अब नइ हे। नंदा जहूँ एक दिन दुनिया ले, जतन करइया अब नइ हे। नंदा जहूँ एक दिन दुनिया ले, जतन करइया अब नइ हे। मोर ऊपर मा नार चघत हे, मोर ऊपर मा दियार चघत हे, अंग्रेजी बन झाड़ी के। मैं चाहत हौं मोला बचा लव, चिन्हा हरौं महतारी के। मैं चाहत हौं मोला बचा लव, चिन्हा हरौं महतारी के, महतारी के, महतारी के, महतारी के, महतारी के। अगर आज ये बात आप मन के हृदय तक पहुंचत होही, त आज ले आप मन ले प्रण लेवत हौं, आप घर म रहव तभो, बाहिर म जात हव तभो, अपन व्यवसाय करत हव तभो, कहूं भी होवय, अपन छत्तीसगढ़ी ला छोड़ के कोनो दूसर भाखा म नइ गोठियाना। अगर ये बात ला आप आज ठान लेव, आज ठान लेव, त छत्तीसगढ़ी के उद्धार होए बर ज्यादा दिन नइ हे। हमरे कारण आज ये नंदाए की स्थिति म आ गे हे ना। अभी गुरुदेव हमन ला बताही का का नंदाही तेला, लेकिन महूं बतावत हौं, छत्तीसगढ़ी आज लदकाय हे तेन काबर, हमर ही कारण लदकाय हे। आज समाज ला वो मनखे के जरूरत हे जेन हमर संस्कृति ला उठा सकय, एला सरेख सकय, सहेज सकय। मोला सुनता अउ सुमत ले सुविचार चाही जी। आज आप बात समझ जो तो वो आपू मन के वइसने, है ना? मोला सुनता अउ सुमत ले सुविचार चाही जी। ये धरती के जतन करइया, ये समाज ल बने गढ़इया, माटी के रखवार चाही जी, धरती के रखवार चाही जी। पुरखा के बटोरे सबो संस्कृति के मान लावे, छरियाए माटी ला गढ़ के सुघर पहिचान लावे। पबरित माटी ला जनावे, फेर जग मा धान कटोरा। धरती माँ के महिमा गावे, बइठार के आरुग चौरा। धरती माँ के महिमा गावे, बइठार के आरुग चौरा। मोला अइसन मीत मितवा अउ मितान चाही जी। मोला अइसन मीत मितवा अउ मितान चाही जी। ये धरती के जतन करइया, ये समाज ला बने गढ़इया, माटी के रखवार चाही जी, धरती के रखवार चाही जी। लेवा भाई, हम कहिथन कि धरती के रखवार चाही कहिके। संगवारी हो, आप मन देख सकत हो, ए मेर अमित बघेल के आगमन हो गे, जहाँ कवि सम्मेलन होत हे हमर आगू में चौक गुढ़ियारी पहुंच चुके हैं। तो आप मन देख सकत हो। तो वीडियो में अंत तक बने रहो, आप मन ला यहाँ के टोटल लाइव वीडियो आप मन ला दिखाए बर जात हवं। बात आथे हमर वीडियो में पहली बार आए हो तो चैनल ला सब्सक्राइब संगे संग हमन ला जिए के घलक तो हमन ला संस्कृति हमेशा जे जिनिस हे, प्रकृति हे, एला सहेजे बर पड़ही। आज दुर्दशा हमर हसदेव घलक हवय। मैं हर कवि सम्मेलन म अंत म एक बात तो जरूर कहिथंव, अपन डहर ले तो अपन बात ला पूरा करथंव अउ सब ला कहिथंव कि अपनो मन, आपो मन ये बात ला पूरा करव कि जो हसदेव कटत हे, ओखर दोहन करे जात हे, आज ओला उजारे जात हे, ओला, ये तो एक समसामयिक घटना हरय, लेकिन आज कोनो जगह एकर कोई चर्चा नहीं हे ना, कोई चर्चा नहीं। मैं चाहत हूँ कि आप अपन डहर ले जरूर प्रयास करो हसदेव ल बचाए बर, जरूर प्रयास करो हसदेव ल बचाए बर। हसदेव आज हसदेव। मोबाइल बेकार हे साथ में क्या बहुत। सांस म सांस ल मही देवैया, जिए जगत ओ पिया। सांस म सांस ल मही देवैया, जिए जगत ओ परानी। उही परानी मोला उजारत हे, नास करत हे जिनगानी रे, जन जीवन जंगल में झाड़ी, हसदेव के जंगल में झाड़ी। मोला बचाहू त तुमन बाँचहू, झन करव मनमानी। मोला बचाहू त तुमन बाँचहू, झन करव मनमानी। मैं हसदेव हँव पीरा खावत, मिटत हे मोर कहानी रे, जन जीवन जंगल में झाड़ी, हसदेव के जंगल में झाड़ी, जन जीवन जंगल में झाड़ी, हसदेव के जंगल में झाड़ी। बहुत बहुत धन्यवाद। जोहार, जय छत्तीसगढ़, बोलो छत्तीसगढ़ महतारी की जय। जी संगवारी हो, बोल छत्तीसगढ़ महतारी की। कतना सुघर सहयोग हे, अउ कतना सुघर हमर संजोग आज बन गे हमर महतारी के ओकर कोरा म, कि रखवार चाही हमर भैया पढ़त रहिसे, अउ हमर आदरणीय जी हमर बीच म आ गे। जी हाँ, माता रानी के आशीर्वाद हे, हमर छत्तीसगढ़ महतारी के कृपा हे, जो अइसन संजोग ला बनावत हे। वास्तव में जोन छत्तीसगढ़ के ओकर संस्कृति ला बचाए के प्रयास आप मन करत हव, एक बार जोरदार ताली हमर जोहार छत्तीसगढ़ पार्टी बर बजा दू, जोन अतना सुघर हमर छत्तीसगढ़ महतारी के संस्कृति ला बचाए के प्रयास करत हे। तो चलो संगवारी हो, हमर बीच हमर परम आदरणीय परम श्रद्धेय अमित बघेल जी के आगमन हो चुके हे, जोन हरे केंद्रीय अध्यक्ष जोहार छत्तीसगढ़ पार्टी, जी हाँ, ओकर अध्यक्ष।